बापाचे आणि पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावे सोर्बेस्पो तुमचे सोबे असो मोगाल बाबा पिनारो विलियम देखून तरी अशें म्हणून आमी ताका सोगली बरी वळखतात. आज ताची बेल्ली कूड घेवन आमी ह्या देवाचे घरान जमा जाल्यात. कितें करूं
पयली सुवातेर देवाक आर्गां दिवया. देवाक दिवपासिया आमकां सगळ्यांक मदीं करून गोंयकारांक ताची जिवीत एक देणे जालें. देणे मदीं करून तियात्राच्या मोडार तेच्या जिविता खातीर आयज आमी देवाक दिवपासिया. दुसरी सुवातेर तो मनीस आनी मनीस कसो हे संवसारीक जिवीत जियेतना आंगातूय चुकला जावंक जाय. देवान ताची काकूट करून ताचे गुन्यांव पुसून काडून आनी ताच्या संवसारांतल्या बऱ्या जिविताचेर जिवीत मानून दिवन ताका सासणी जिवितान भितर काडून सासणी जिविताचो इनाम ताका दिलो. तिसरी सुवातेर ताच्या मरणान ताचे कुटुंबाक ताचे गोरकांनी ताच्या भुरग्यांक आनी ताच्या सोयऱ्यांक जे दूख जालां तें तांणी क्रिस्ती मनान घेवच्या म्हळ्यार ताका देवाची बसवण फावो. आनी चवथी सुवातेर मरण आमकां सगळ्यांक उगडास करता. उगडास करता आमचेरूय मरण येतलें. ताका आमी तयार आसच्याक सगळीं यावणी दिवन हे दीस ही भेट आमी देवाक उबारया. Manta tăsle zaun magat. Volvaranță sorvis portu, sorganizosa, molla dușa oi baba, ul sorgi duca zui zui, sorves fora पवित्रात्म्याच्या एकपणान सोर पदवीदार बापा सोर बंधनांनी वैभव तुका सासनाच्या सासना. बाबा भयणानो, आमी दूर एकलो देवाची भुरगी देवा Oh, yeah.
म्हणजे दास नाता सोऱ्याच्या कोई बारण कोल्या बिवन होतं डावल्या पुंजा रिताच्या कोई गाणं नातं सुगर राता जोर पेटून कोमी येत्या अंगात कुत्ता कोली येत्या पेट्या कुत्ता कोणे मावा पारा दुपरा जाई तो कोई लोक ताच्या एक सोलो झाला निजवन कोई बोडची मात ताणा इच्छा दांग अरे वाजा माझा बांधून हळला पोरो शेवटले बेग नाकानं लुटता पोरो आणि गादानाची इथं बोली दिसता म्हणून जेवढं जेडी लेखीन पोवलो ओ बिची आता वाघ माहीन तू रावलो दोगडी जाता बोललो सोपलो घरा लागी पोवलो आज गेलो तू चाल काय दोघ चाले पोरवरी सोबत हाजेर नाचलो ओ पितानी बोरोईना सेक्रेटरी थोडी झाली कुठाय पित थोडी वाहून जात गारानी थोडी वापिकलानी कोणतात सागरेची येतात त्या होता संसारान बोळीला कोळी लागो